और भविष्य में और रखेंगे, हमारे स्कूल में संकुल स्तरीय रखेंगे मेले को, ताकि भव्य हो। हाँ, पसंद हे बेटा। हमन ला तो अइसन नहीं सिखोय, लेकिन हाँ। तोर लइका मन, हाँ। लइका मन ह। हाँ, बहुत बढ़िया सीख गए हैं। ये तो बच्चों के सीखने और बच्चों के मनोरंजन दोनों चीज़ के लिए बहुत ही अच्छी चीज़ है और इसका आयोजन तो हर साल होना चाहिए और हर स्कूल में होना चाहिए। बहुत अच्छा लग रहा है। यहाँ पर बच्चे अपने स्वयं से बना कर लाए हैं और छोटे-छोटे बच्चे हैं, बाल मेला है, बहुत उत्साह। जितने बच्चों में उससे ज़्यादा तो पेरेंट्स और शिक्षक लोगों को उत्साह है। तो अच्छा लगथे जब छोटे-छोटे बच्चा मन एक जिम्मेदारी निभाते हुए मस्त बालवाड़ी के आनंद लेवत हे। बिजनेस के माध्यम से कि आने वाला पढ़ लिख के अच्छा बन सके करके, अच्छा ही मतलब रूल से नौकरी नहीं मिल पाइस तो? नौकरी नहीं मिल पाइस तो बच्चा मन ये अपन बिजनेस के माध्यम से जीवन यापन कर सकथे अच्छा तरीके से। जबरदस्त उत्साहित हे और लइका मन के मनोबल बढ़थे, ये बहुत अच्छा बात हे। ऐसे हर स्कूल में हर साल होना चाहिए। तो अभी हम बाल मेला के आनंद लेंगे। आप मन हा वीडियो में बने रहो, लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो, ताकि बच्चा मन ला मोटिवेट हो सके। और संगवारी, मेहनत करत हूँ तो सब्सक्राइब जरूर करे करो। तब तक के लिए वीडियो में बने रहो। हमारे बड़े भैया दौलत कुमार राय जी भी हा बच्चा मन के मनोबल ला बढ़ाए बर पहुंच गए हैं। एकर लिए भी एक लाइक। बच्चा मन के काम कैसे लगत हे, आप मन देख के बताए। अच्छा लगत हे। एक बालवाड़ी के आज कार्यक्रम रखे हे हमार प्राथमिक शाला नवागांव में। छोटे-छोटे बच्चा के द्वारा एक जवाबदारी के तौर पे कोई गेम खेलात हे, कोई पानीपुरी, कोई किराना स्टोर के सामान, बिस्किट, मिक्सचर रखे हे, टमाटर हे, बिही हमारे पास बढ़िया, अउ अनेक प्रकार के बच्चा मन के मस्त खाए के स्वादिष्ट चीज, अउ पानीपुरी भी हे, भेल भी हे, भजिया भी बने हे। तो अच्छा लगथे जब छोटे-छोटे बच्चा मन एक जिम्मेदारी निभाते हुए मस्त बालवाड़ी के आनंद लेवत हे। अउ थोड़ी देर बाद देखहू आप मन के हमार पूरा गांव के मस्त सुघर आके बालवाड़ी के सुघर आनंद ल उठाही अउ बच्चा मन के मनोबल ल बढ़ाही। यही चाहत हूँ आगे चल के बढ़िया अपन नाम कमावे अउ हमार प्राथमिक शाला नवागांव के स्कूल के नाम ल ऊंचा करे। अउ साथे म मैं चाहत हूँ कि हमेशा ए तरह के कार्यक्रम प्राथमिक शाला हमार नवागांव म करत रहे, ताकि बच्चा मन ह कुछ करे के झिझक हटे अउ ये बालवाड़ी के कार्यक्रम रखे से बच्चा मन के मनोबल अउ उत्साह सबो आगू आथे, जेकर से हमार स्कूल के नाव आगे बढ़थे, माता पिता के नाम आगे बढ़थे अउ शिक्षक मन के नाम आगे बढ़थे। तो मैं हमेशा यही चाहत हूँ कि ऐसे कार्यक्रम हमेशा होवत रहे। हमेशा ये वीडियो ला लाइक अउ शेयर अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। संगवारी हो, छोटे-छोटे बच्चा के द्वारा एक मार्केट के तौर पे आप देख सकत हो, चारों तरफ मार्केट लगे हे। करहू अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। मोर नाम हे प्रमोद राय, मैं पूर्व शाला प्रबंधन समिति के स्कूल के अध्यक्ष रहे हूँ। अभी वर्तमान में यहाँ सदस्य के तौर में, एक पालक के तौर में काम करत हूँ अउ हमेशा करते रहे हूँ। कते, का लेथस गा? हाँ, ये गुपचुप। गुपचुप? हो, ये फुग्गा। फुग्गा? फुग्गा, फुग्गा। का नाम हे? विश्राम। अच्छा, विश्राम। कैसे लगा बच्चा मन के सामग्री ले जाता है? बढ़िया है। बहुत बढ़िया है। है ना? हाँ। इनकर काम कैसे लगत गा? बहुत अच्छा है। है ना? हाँ। कभी मन भविष्य में हड़बड़ा जाही का? नहीं हड़बड़ावे। चल, ठीक है। तो ग्राम के सियान बताइस यार कि एक अच्छा काम करथे करके। नमस्ते सर। हाँ, तो कैसा लगत हे खेल, गेम, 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 गेम? हम गिरा धंधे, हम बाल मेला में जबरदस्त उत्साहित हे और लइका मन के मनोबल बढ़थे, ये बहुत अच्छा बात है। ऐसे हर स्कूल में हर साल होना चाहिए, ताकि लइका मन आगे चल के अपन कुछ बिजनेस धंधा कर सकथे। नौकरी के कोई भरोसा वाला बात नहीं है, ये अच्छा मनोबल बढ़ाने वाला काम है। जय हिंद, जय छत्तीसगढ़। शिक्षक मन के लिए, शिक्षक मन के लिए भी अच्छा है। शिक्षक मन बच्चा मन ला पूरा मनोबल बढ़ावत हे, ये बहुत बड़े बात है। इनाम पाए कर देख यार। तो इनाम कैसे पाए हो? एक ठो बच्चा के द्वारा बढ़िया गेम के एक रखे हे प्रतियोगिता, जेमा एक बाकेट पानी में, छोटा से कटोरी में, ओमा सिक्का गिरा के वहाँ डालना रहिस हे, जेमा दो बार प्रयास करे में नहीं होइस, तीसरा में सफल होए हूँ, जेमा एक बच्चा के द्वारा एक पेन मोला इनाम के तौर में मिलत हवय। देख गुरु। आप मन के नाम? संजू कुर्रे। अच्छा, संजू कुर्रे जी, आप बता सकत हो कैसे लगत बच्चा मन के काम जी, बच्चा लोग का जैसे कि अपना देख रहे हैं तो अभी छोटा उम्र में बाल स्कूल के माध्यम से बच्चे लोग को आकर्षित किया जा रहा है कि अपने हाथ पे, अपने पैर पे आने वाला दिन में शिक्षित के माध्यम से अपना बेरोजगार कर सकते हैं। अच्छी चीज़ है, अच्छा चीज़ लगा हम लोग को यहाँ बच्चे लोग को देखते हुए कि अपने आप में बहुत ही अच्छा संपन्न और बुद्धिमानी बन रहे हैं यहाँ। एमा शिक्षक मन के कतका भूमिका है जो आप मन ला पसंद है? जी, शिक्षा मन के बहुत भूमिका अच्छा है, जो बच्चा मन ला आकर्षित करत हे कि बिजनेस के माध्यम से कि आने वाला पढ़ लिख के अच्छा बन सके करके। अच्छा ही मतलब रूल से नौकरी नहीं मिल पाइस तो? नौकरी नहीं मिल पाइस तो बच्चा मन ये अपन बिजनेस के माध्यम से जीवन यापन कर सकते हैं अच्छा तरीका से, अच्छा आकर्षित करे। ये वाला बहुत बहुत सर मन ला धन्यवाद, मैडम मन ला देना चाहता हूँ कि बहुत अच्छा से बच्चा मन ला शिक्षित करत हे, हाँ, स्कूल के माध्यम से। ऐसी? और ऐसी हर स्कूल में करना चाहिए बच्चा मन ला। बढ़िया है, धन्यवाद देता हूँ मैडम सर मन ला। तो शिक्षक मन ला एक सैल्यूट। जी बिल्कुल, मैडम सर लोग को एक सैल्यूट और बार बार सैल्यूट भाई। जय हिंद, जय भारत। काश अइसने अगर आप मन ला भी अगर कोनो बचपन में अगर बोले रहतिस कि बच्चा मन अइसने टीचर मन आप मन के साथ भी करते तो कैसे लगतिस? जब ऐसन टाइप के हमारे बचपन में चलतिस, बतातिस शिक्षा मन, शिक्षित मन है, हम गुरुजी मन, मास्टर मन है, तो आज के डेट में हम मने कहीं ना कहीं अपन पैर में खड़ा हो जाते हैं बिजनेस के माध्यम से। और अच्छा कि बिजनेस के लाइन में लगे बर बच्चा मन ला आकर्षित प्रेरित करत हे। बहुत अच्छा योजना है, बहुत अच्छा मतलब सोच विचार है मैडम सर मन के, बहुत अच्छा लगे। अगर आप मन ला अगर अइसने सुविधा मिल गई रहतिस तो आज आप मन भी है आप अइसने टाइप के बिजनेस लाइन में चले जाते ना, घर की स्थिति ला अच्छे से संभाल लेते हैं और बढ़िया अच्छा रहतिस। और आने वाला बच्चा पीढ़ी ला नौकरी शासन से मिलतिस चाहे नहीं मिलतिस, लेकिन अपन खुद के व्यवसाय हो जातिस। आज बच्चा मन अपन हाथ से बना के आए हैं, स्वयं बनाए हैं। हाँ। और बाकी आदमी मन ह तो हमन ला अगर बोले जाए तो हमन नहीं बना पावन। तो कैसे लागत हे एकर मन के? नहीं, नहीं, देखा जाए ना तो बच्चा मन के जो बनाए के टेक्निकल, एक मेहनत और लगन, एक जुनून बच्चा मन के अंदर आकर्षित होइस। बड़ा देख के बहुत खुशी मगन होवत कि मन है। काश ऐसने हमर मन के जीवन में बच्चा पढ़ा रहे से उम्र में, एकर मन के उम्र हम रहते तो बड़ा आनंद लेते हैं। हम मन भी अपन बिजनेस से चलाते हैं और जनता ला खिलाते हैं, कहीं ना कहीं मौका देते हैं अच्छा से। जो आज आप मन ला लज्जा लगथे बड़े बार। बड़ा अच्छा लगथे, हाँ। नहीं, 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 कई आदमी ला काम करे में बहुत लज्जा होथे, तो अब कैसे फीलिंग आत? जी, जी, एमे लज्जा करे वाले कोई बात नहीं है कि देश बहुत डेवलपमेंट देश है और स्कूल के माध्यम से कोई लज्जा नहीं काम मेहनत करे में। बड़ा सुंदरदायक है, स्कूल के माध्यम से देखत हन सब बच्चा मन ला तो बड़ा ही आनंद आवत है। यहाँ हर चीज के व्यंजन शिक्षक मन के भी काम अच्छा लगा। जी, जी, शिक्षक मन के भी काम अच्छा लगत है, जेन बच्चा मन ला आकर्षित करत है, रोजगार अपन पैर में खड़ा हो जाए ऐसे टाइप। कैसे लगा सर जी आप मन ला? अच्छा है, बहुत अच्छा है। और भविष्य में और रखेंगे, हमारे स्कूल में संकुल स्तरीय रखेंगे मेले को, ताकि भव्य हो। ये हमारा पहली पहल है। प्राथमिक शाला नवागांव में बाल मेला आयोजन किए गए हैं, जो हमारा पहली पहल है। हमारे कक्षा 1 से 5 तक के सभी बालक एवं बालिकाओं द्वारा ये कार्यक्रम रखा गया है, जो सराहनीय है। हम अगले वर्ष सोच रहे हैं कि संकुल स्तरीय इस कार्यक्रम को रखें, ताकि हमारे अन्य और शालाओं को लाभ मिल सके। यही कामना करते हुए हम बच्चों की उज्जवल भविष्य की कामना करते हैं कि हमारा कार्यक्रम का और उत्साहवर्धन हो। ग्राम के लोगों ने हमको बहुत ही सहयोग दिया और सहयोग से ये कर पाए हम लोग, किए हैं और खा रहे हैं और मेले का एंजॉय करके अपना जा रहे हैं। खुद अपने स्वयं के मेहनत से बनाए हुए हैं, ताकि भविष्य में इनको और अच्छे से कर सके। और आगे चल के रोजगार। हाँ, रोजगार, अपने रोजगार के लिए शासन, हाँ, सब प्रदर्शन लिए रहा है। आप मन के शुभ नाम सर? मेरा नाम गिरवर राम साहू, शासकीय प्राथमिक शाला नवागांव। मैं यहाँ का एचएम हूँ। ए, नाम का है दाई? गौरी बाई। गौरी बाई? हाँ। अच्छा, ये तोर गांव के लइका मन हा दुकान लगा है? हाँ, दुकान लगा है, टमाटर बेच रहा है। देखत हस ना ये दे? हाँ। ये सब लइका तोर गांव के लइका है? हाँ, मोर गांव के लइका है बेटा। कैसे लगत है तोर गांव के लइका मन टमाटर बेचत हे, हाँ। साग बेचत हे, सब्जी बेचत हे, तो कैसे लगत है? बहुत बढ़िया लग रहा है। हैं? हाँ। अच्छा लगत ना? हाँ। अब इकर काम हा पसंद हे नहीं? हाँ, पसंद हे बेटा। हमन ला तो अइसन नहीं सिखोय, लेकिन हाँ। तोर लइका मन, हाँ। लइका मन हा। हाँ, बहुत बढ़िया सीख गए हे। बनाए ला। हाँ। अउ देख सकत हस, कोई लड्डा बेचत हे, कोई हाँ, कुछ बेचत हे। तो बहुत बढ़िया लग रहा है, बहुत बढ़िया खरीदत हे। हाँ। गुरुजी मन के बारे में का बोलना चाहत हस? मोला गुरुजी के बारे में। नहीं, गुरुजी मन अच्छा करत हे कि नहीं करत हे? हाँ। काबर हे गुरुजी मन के काम हाँ, हे। गुरुजी मन बहुत बढ़िया करत, काम करवात, लइका बहुत बढ़िया करत। हमर समस्या में अइसना नहीं रही भैया, का करबो दादा भाई। लेकिन एकर से बच्चा मन ला रोजगार मिलही। हाँ। है नहीं? हाँ। काम करे ल सीखही, लाल हाँ, नहीं, नहीं, अइसने धंधा करही। है नहीं? हो, बहुत। अबे लइका, जे लइका मेर ते टमाटर लेवत हस ना, ते लइका हाँ। खुद के टमाटर के सब्जी करथे। आगे चल के का करही? वो सब कुछ कर सकही। अलाल नहीं होवय ना? हाँ, हाँ। का नाम हे ओ दाई? अघनिया। कइसे लगत हे? आप मन कहाँ हे? बढ़िया लागत हे, बाजार आए मेला। मेला हे। हाँ। बाल मेला। बाल मेला। ये शासन के द्वारा नो हे, हमर नवागांव प्राथमिक शाला के गुरुजी मन के माध्यम से। हाँ। तो कइसे लगत बाल मेला? बढ़िया लागत हे मेला। हाँ। हाँ। का का ले हो? लइका मन आथे दे गे समोसा ले। अच्छा, आप मन के नाम? मेरा नाम भीखम देवांगन है और मैं मिडिल स्कूल हेमाबंद से हूँ। मिडिल स्कूल हेमाबंद में एज ए प्रधान पाठक अभी मैं काम कर रहा हूँ। कइसे लगत हे आप मन के? बहुत सुंदर। मेला में बच्चा मन के द्वारा एक कार्य। ये तो बच्चों के सीखने और बच्चों के मनोरंजन दोनों चीज़ के लिए बहुत ही अच्छी चीज़ है। और इसका आयोजन तो हर साल होना चाहिए और हर स्कूल में होना चाहिए। हम भी अपने स्कूल में नए नए क्रिएटिविटी कराते रहते हैं। उसी तरह से मैडम ने बहुत ही अच्छा आयोजन किया है और हमको भी आमंत्रित किया, इसके लिए हम उनको भी बहुत बहुत धन्यवाद देते हैं। बच्चा मन के कौन कौन खेल से अपन आनंद ले? बच्चा मन के तो खेल यहाँ पे जैसे बिंदी लगाना, आप अभी देखे हो बिंदी लगाना, वहाँ पे पानी में सिक्का डालना और ये अच्छा है। ये सबसे बेस्ट ये वाला गेम लगा मेरे को, बिंदी लगाना, पानी डालना भी है। बच्चे लोगों को इतना अच्छा सीखने को मिल रहा है। बच्चे अपना वजन के बारे में जानेंगे कि किसका वजन कितना होना चाहिए, किलो के बारे में जान रहे हैं। ऊपर से मार्केट की समझ इससे बनती है, तो ये बहुत अच्छी चीज़ है। और मेरे ख्याल से एमा शासन प्रशासन ला ध्यान देना चाहिए कि नहीं देना चाहिए एकर प्रति? शासन प्रशासन हमेशा ध्यान देती है। बाल मेले का आयोजन के लिए तो स्पेशली स्कूल की ओर से रहता ही है और बहुत जगह इसका आयोजन होता भी है, हर साल होता है कहीं ना कहीं। हमारे यहाँ भी हमने कई एक बार किया है, तो इस बार बहुत अच्छे से हम लोग भी करेंगे अपने स्कूल में भी। बच्चे मन के कार्य कैसे है? बहुत अच्छा लग रहा है। यहाँ पर बच्चे अपने स्वयं से बना कर लाए हैं और छोटे छोटे बच्चे हैं, बाल मेला है। बहुत उत्साह जितने बच्चों में, उससे ज़्यादा तो पेरेंट्स और शिक्षक लोगों को उत्साह है। बच्चे मन के इसे एकर से कौन सा प्रेरणा के सीख मिलत है? इसमें एक व्यापार जगत में और अपना स्वविवेक कार्य करने का क्षमता इनमें बच्चों में जागृत होता है। दूसरी चीज़, पढ़ने वाले बच्चे हैं, मोल भाव जानते हैं कि हमें बाज़ार जाएंगे तो हम किसी वस्तु को किस तरह से मोल भाव करके लें। साथ साथ उसे हिसाब रहता है कि 1 किलो कोई चीज़ का मूल्य है वस्तु का, तो उसको आधा किलो में कितना में देंगे, एक पाव अगर होता है तो उसका राशि कितना होगा। ये कहीं न कहीं बच्चों में ये सारी चीज़ें होती हैं। के प्रति आप मन का कहना चाहते हैं? शिक्षा प्रति मैं एक चीज़ और कहना चाहूँगा, क्योंकि ये मेरा शाला है, मेरा विद्यालय है, मेरा परिवार है, मेरे बच्चे हैं, क्योंकि मैं इस जगह में, मेरी बचपना कहा जाए, शिक्षकीय क्षेत्र जो है, विगत 20 साल से यहाँ जुड़ा रहा हूँ मैं, 20 साल यहाँ सेवा किया हूँ। मेरे अपने बच्चे हैं, सबसे मिलकर तो इसमें ज़्यादा मेरी खुशी है कि मैं आज अपने बच्चों से मिल रहा हूँ, मेरे पेरेंट्स लोग आए हैं, सबसे मिल रहा हूँ। और ये धरती वही जगह है जिस जगह मैं खुद यहाँ 20 साल तक सेवा किया हूँ, इसी जगह मैं बच्चों के साथ खेला हूँ, अध्यापन कराया हूँ। ये पहला चीज़। दूसरा चीज़, शिक्षक क्षेत्र में होना चाहिए, प्रत्येक स्कूल में इस चीज़ होना चाहिए, क्योंकि अक्सर हम देखते हैं कि अध्यापन जब कार्य होता है तो अध्यापन से बच्चे क्या है, अध्यापन करने से बच्चे थोड़ा से रूठ जाते हैं। कहीं न कहीं बीच में बच्चों को खेल आयोजन होना चाहिए, मेला का आयोजन होना चाहिए, बीच बीच में इस तरह से गतिविधियाँ होते रहना चाहिए, ताकि बच्चों में सर्वांगीण विकास का जो पाठ पढ़ाया जाता है, इन्हीं से सर्वांगीण विकास होता है। तो एमा शासन के माध्यम से चलत हे कि? नहीं, नहीं, ऐसा नहीं रहता है। शासन तो अपने तरफ से बोल देता है कि इस तरफ से आयोजन करना चाहिए, पर ऐसा उनके पास नहीं रहता है कि नहीं, मेला करना ही है, ऐसा नहीं रहता है। ये सब शिक्षक? हाँ, शिक्षक अपने विचार से, उनकी सोच है कि हम बच्चों को मेला का आयोजन करें। तो सर, यहाँ आप मन जब रहे हो तो टाइम बहुत ही एक से बढ़ के एक रक्षाबंधन, तीज त्योहार और 15 अगस्त से लेके कई ऐसे कार्य करत रहे हो, जेला आज आप मन के छोड़े के बाद कैसे वो स्थिति है कि नहीं है? नहीं, देखो, छोड़ने, मेरे जाने के बाद ऐसा कुछ हुआ है, ऐसा नहीं है। मेरे न रहने से भी मेरे यहाँ और शिक्षक साथी हैं, खासकर मनीषा कौशल मैडम हैं, उनकी योगदान कहूँगा मैं, क्योंकि उनकी योगदान से कहीं न कहीं मैं जो करते रहा हूँ, कहीं न कहीं वो मेरे साथ में रही है, 12-13 साल साथ में रहे हम दोनों साथ, और मिलकर ये सारी गतिविधियों को हम लोग करते रहते थे कंटिन्यू। अध्यापन होते रहता था, साथ साथ में अन्य गतिविधियाँ भी करते रहते थे। तो आप मन के कहना है कि यहाँ मनीषा कौशल के द्वारा और प्रधान पाठक गिरवर के द्वारा बहुत ही सराहनीय। जी, जी, बहुत अच्छा काम हो रहे हैं और निश्चित ही जैसा मैं था वैसा यहाँ आज भी हो रहा है, है ना, निरंतर होते रहा है और इसके लिए मेरे खुशी होती है कि मेरा विद्यालय आज भी वैसा ही संचालित है। के बड़े बच्चे मन के ऊपर का उम्मीद रखो आप? मेरे बच्चे, देखो, विद्यालय जब रहता है वही और शिक्षक का सोच जब वही रहता है, है ना, तो कोई शिक्षक निकल जाने का अभाव नहीं रहता है। विद्यालय तो अपना वही रहता है, शिक्षक अलग-अलग आते हैं और शिक्षक का विचार अलग-अलग होता है, और जब शिक्षक के विचार होता है, अगर विचार वही रह गया तो विद्यालय वही लगता है। तो ये शासन प्रशासन ला एमा संग देना चाहिए ना? नहीं, वही बताया ना कि शासन का मुद्दा रहता है कि मेला का आप करा सकते हो, कराना ही है, ऐसा नहीं रहता है। जैसे अभी हमारा 1 जनवरी से अभी बच्चों का टूर्नामेंट होगा, खेल का आयोजन है अभी, विगत 5 साल से नहीं हो रहा था। इसको तब्दील करे थे कि ओलंपिक छत्तीसगढ़िया खेल होता था, सब बच्चों के लिए होता था, बुजुर्ग, बच्चे से लेकर बुजुर्ग सबको होता था। अब अभी शासन बदली है, अब इसने कहा कि नहीं, खेल का आयोजन करना है। अभी 1 जनवरी से फिर पुनः खेल होगा, खो, कबड्डी, रिले रेस, ये सारी चीज़ें होंगी। इसमें बच्चे हमारे इसे उभर कर आते हैं, अपना व्यक्तिगत जो उसका टैलेंट रहता है, वो निखार आता है उसमें। बच्चा मन का होथे कि पहली जमाना में आपके शिक्षा ए टाइप के क्लास नहीं होत रहिस, कोई मेला नहीं होत रहिस, कोई बाल नहीं होत रहिस। आज बच्चा मन ला बाल मेला के माध्यम से कौन सा प्रेरणा मिलत हे, जेकर से वो शायद एला आगे चल के याद करही? देखो, इसमें प्रेरणा वही चीज़ बताया है कि बच्चे में क्रय विक्रय का जो हमारा एक मैथ्स होता है, गणित होता है, क्रय और विक्रय करने की इसमें ज्ञान मिलता है बच्चों को। दूसरा चीज़, मार्केट में जाएंगे तो वहाँ एक खुला विचार होता है अपना, किसी सब्जी को लेना है तो वहाँ मोल भाव करते हैं, बाजार की भाषा मोल भाव, तो वो करने का एक छोटा सा रूप होता है अपने परिसर में। दूसरी चीज़, यहाँ पूरे स्कूली बच्चे रहते हैं ज़्यादातर, कुछ ग्रामीण पालक भी आते हैं, पर स्कूली बच्चे रहते हैं। तो ये अपने बीच में, अपने समुदाय में रहकर ये लोग अच्छे से उस चीज़ को विचार और खुल के वार्तालाप करते हैं। बच्चे लोग वाले भी और देने वाले भी, बच्चे लोग बेचने वाला और खरीदने वाला। बच्चे लोग ना स्वयं अपने हाथों से बनाया है, तो इससे कौन सा सीख, मतलब आने काय भविष्य में कोई जॉब तो मिल गए तो ठीक है, नहीं मिली तो? यस, बहुत बढ़िया है। इससे बच्चों को स्वयं को व्यावसायिक दृष्टि से कहा जाए, जैसे मेरे बच्चे अभी लाए, भेल बना रहे हैं, इतना सुंदर भजिया बना, भेल बनाए हैं। दिखाओ बेटा, ये भेल बनाए हैं, ये आप खा के देखिएगा। और ये देखो, छोटे से बच्चे हैं, शायद दूसरी तीसरी बच्चे हैं लोग, इतना प्यारा भेल बनाए हैं। और मैं आपको ये खा के बता रहा हूँ, ये टेस्ट बनाए हैं लोग। बिल्कुल, ये तो होटल ही जैसे, मार्केट जैसा लग रहा है। आप जाओगे ना दुकान में, तो आपको नमक कम या तो नींबू कम डला हुआ मिलेगा, प्याज मिलेगा, लेकिन इसमें बराबर मात्रा में बच्चे भेल बनाए हैं। और वो भी बच्चे अपने हाथों से। अपने हाथों से बच्चे बना रहे हैं, है ना? ये चीज़ रहता है इसमें। और निश्चित ही एक व्यावसायिक दृष्टि से भी देख सकते हैं कि मतलब आप मन के कहना ये है कि बच्चा मन ला या कोई भी स्कूल के परिसर से हमेशा ये बाल मेला करते रहना चाहिए और बीच-बीच में कुछ नया-नया नैतिक गतिविधियाँ होते रहनी चाहिए, है ना? बिल्कुल। तो परिसर से का उम्मीद रखते हो कि ऐसी करना चाहिए कि नहीं? नहीं, करना चाहिए। हर विद्यालय में होना चाहिए, ताकि शिक्षा आगे बढ़ते रहे, आगे बढ़े और रोजगार भी। बच्चों में ऐसा नैतिकता आना चाहिए, है ना? जी, होना चाहिए।